बेचात रहे और नहीं में बेटी बेचात रहे आ बेटी बेचवा के नाटक खेल के हमारा भिखारी ठाकुर जी बेटी बेचल प्रथा रोकवा देले। हमनी में ताकत बा ये नाटक खेल के चाहे लोग के गा के सुना के उ प्रथा के बंद कर दी जा, लेकिन एगो असलियत भइले त भिखारी ठाकुर जी भइले जे बेटी बेचवा नाटक खेल के बेटी बेचल प्रथा रोकवा देले। प्यारी देश जात में तेरा लागी अब जात में तेरा लागी जोश भरा गईले काला काला गईले काला काला रे सजनी रे सजनी रे सजनी एगो पद रहे कि गवना करा के हमके आर घरे बैठाई के अपने पुरुबावा परैले रे कि कैसन पिया हवे तोरा सावर ना हवे गोरा कि कैसन पिया हवे तोरा सावर ना हवे गोरा हमके विदेशवा पेठवले रे तब कल आदरणीय विधायक जी भाई पिंटू भैया डुमराव से सबकाना रोड तहे दिल से सम्मान स्वागत बंदन अभिनंदन कमलवास भैया मुखिया जी की तरफ से हजारों रुपए का आशीर्वाद स्वागत बंदन अभिनंदन मुखिया जी कि लामा नहीं हो मझिला जवान श्याम सुंदर रे बाटो और एगो
कि घुटी पर ले धोती को अनकिया सुगा के ठोर आदरणीय काराकाट विधायक राजेश्वर राय जी की तरफ से पूर्व विधायक आपकी तरफ से आशीर्वाद स्वागत वंदन अभिनंदन और आदरणीय प्रभु भैया जी जी हाँ रहुए आदरणीय विधायक की आज इतना प्रसन्न बनी कि कमलवास कुंवर के जोड़ लगा के धरती से केहू नहीं खे गई रहुए जोड़ लगा देनी आ चैता में आवे के दथे तने मने बाबा के फरमाइश पे एगो पूर्वी के